नमस्कार भाई लोगिन तो कैसन बानी रहुआ सो रहुआ सब देखत तानी अपना भाई के यूट्यूब चैनल निखिल दीवाना ऑफिशियल चैनल में। हाँ भाई लोग, वीडियो में हम बात करे जा रहल बानी भोजपुरी के सुपर स्टार गायिका यानी अक्षरा सिंह जी के बारे में। तो हाँ भाई लोग, हम बताएब कि अक्षरा सिंह जी के एगो गाना बहुत ही बवाल मचा दिले बड़ा। भाई लोग, हम बताएब कि गाना 30 मिलियन प्लस व्यूअर्स क्रॉस कर चुकल बड़े यूट्यूब पे। देखिए वीडियो के साइड में हमें स्क्रीन पे उ गाना के पोस्टर दिखा रहल बड़ा। ये गाना अभी भी यूट्यूब पे बा। ये गाना 30 मिलियन प्लस व्यूअर्स क्रॉस कर चुकल बड़ा। मेरा बाबू करके ये गाना रहे जे अक्षरा सिंह जी अपना गैले बानी। और हम बताए भाई लोग कि अक्षरा सिंह जी के ये गाना बहुत ही बम्फर हिट रहल और बहुत ही अच्छा गाना ये बजल रहल भी बाजार में। तो रउआ से अगर ये गाना के ना देखले बनी तो जाई यूट्यूब पे सर्च करिए अक्षरा सिंह के मेरा बाबू सॉन्ग और जाके रउआ सब देखिए। ना तो हमारा वीडियो के डिस्क्रिप्शन में एगो लिंक बा, वो लिंक पे भी क्लिक करके वीडियो को देखी जा। ये वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दीजिए भाई लोग, और साथ में चैनल के भी सब्सक्राइब कर दीजिए। तो थैंक्स भाई लोग, गुड बाय।